चंदा के देवर जी धंधा बनोइलो आके दुआरे पहला मचोइलो। बात पूजा पाठ के बा हमके ना ऐसे खेद एहो भैया ना हवे अभी घरे गोइल भागे बाजार कुछ करे बात बुझो। छावन करीह काम नइखे गंदा दे द एहो मालिकाइन ऑनलाइन हमके चंदा दे द एहो मालिकाइन ऑनलाइन हमके चंदा दे देखो हमके हरान हो जोनी करो हाली बाहर के रास्ता तू धरो। हिजाती पैसा नइखे भौजी तो गेहूं चौरो चाली कि तहारा ओहू में हउए दिक्कत तो कुछ औरो चाली रवि विकास परमोद ओइले तीनों बंदा दे द एहो मालिकाइन ऑनलाइन हमके चंदा दे द एहो मालिकाइन ऑनलाइन हमके चंदा दे द। आए सुना ना देना द विजेंदर बा काता बा कइले बाड़ू।